महादेव बाबो और पार्वता गेले गेले चालता जणा महादेव बाबो पार्वता ने कियो, ए पार्वता, ई संसार के मांयने देख किता दुखी है, किता सुखी है। पार्वता नजर घुमाई, कियो बाबा, ई मृत्यु लोक रे मांयने तो कई दुखी है, कई हुखी है। शंकर भगवान कियो, पार्वता बिल्कुल। के क्यों? जणा शंकर भगवान कांई कह्यो, सुख थोड़ा दुख घणा, भोग्या कष्ट सरे राणी, किण किण रा दुख दूर करूं अठे, दुनिया दुखी घणी सारी। सभी मित्रों को बहुत बहुत धन्यवाद देता हूं। शंकर भगवान ने कहा, पार्वता, ई संसार के मांयने, मृत्यु लोक रे मांयने सुखी कम अर दुखी घणा है। क्यों के सुख थोड़ा दुख घणा रे भोग्या कष्ट सरे राणी, किण किण रा दुख दूर करूं, क्योंकि अठे दुनिया दुखी घणी राणी, दुनिया दुखी घणी है। पार्वता कियो, बाबा, ए दुखी है जकां ने थे हुखी कर दो, थांके तो खाली डावे हाथ रो खेल है, 1 मिनट रे मांयने आने हुखी कर देवो। महादेव बाबो कियो, पार्वता, सुखी कांई कर दूं? संसार के मांयने सबूं बड़ा है प्रालब्ध। प्रालब्ध पहले लिखा और पीछे रचा शरीर। प्रालब्ध रे कारणे ओ दुख भोगे शरीर। प्रालब्ध पहले लिखा और पीछे रचा ए शरीर। सज्जना, आपरा प्रालब्ध का लेख पहले लिख चुक्या है। इस संसार में कितो आपां ने दुख भोगणो है, कितो हुख भोगणो है, क्योंकि सज्जना, ए प्रालब्ध का लेख है। लेकिन आपां मनुष्य जन्म रे मांयने आया हां, तो आपां कर्म अच्छो करो। कर्म आपां अच्छो करां तो दऊण आळो वो सांवरो गिरधारी है। राम थारी नगरी में कांई घाटो, अठे कर्मां में लिख्योड़ो मिले सजना आटो। है। मैं धन्यवाद दूं एक बार सभी भाई, पुनः निवेदन आपको, सभी मित्र शेयर जरूर कर देना अपने अपने ग्रुपों के अंदर। सभी मित्रों से निवेदन रहेगा, अपने अपने ग्रुपों में शेयर जरूर करना। दूं एक बार सभी भाई, पुनः निवेदन आपको, सभी मित्रों में। जणा शंकर भगवान कियो, ए पार्वता, आने कांई सुखी करूं? कर्मां की रेखा टाल्योड़ी नाई टळे, लख घोड़ा लख पालकी, लाखां पर चंवर ढुळे। हरिचंद जेड़ा राजवी, एक दिन हरिजन घर नीर भरे। अब सजना, पार्वता शंकर भगवान आगे आगे चाल्या, तो एक एवाळियो चौकीतरे एवड़ चरावे हो। जणा पार्वता कियो, बाबा, ओ आदमी सुखी घणो है, इरे कांई, इतो कांई सुख है? शंकर भगवान कियो, पार्वता, इकन ले लिया है 250, और इरे किसी प्रकार को दुख है कोनी। ओ चौकीतरे लैलिया रो दूध पिए और भगवान की कृपा ऊं चौकीतरे एवड़ चरावे और आपरी मस्ती रे मांयने ओ बड़ो मस्त है। पार्वता कियो, बाबा, हालां यूं आपां दो बात तो करां। जणा शंकर भगवान और पार्वता गया और जार एवाळिया ने कियो, रे एवाळिया राम राम। एवाळियो कियो, राम राम। आओ बाबा, आओ बढ़िया। एवाळिया ने कांई ध्यान हो, ए शंकर भगवान है रे, ए पार्वता है। अब एवाळियो तो होच्यो, ए बाबो और बड़ी है, गेले चालता आया है, कोई बात नहीं बाबा, बड़ी थे गेले चालता चालता म्हां कन रुक्या हो, तो लो मैं थाने पाऊं दूध। एवाळियो दौड़्यो दौड़्यो गियो, लैलिया रो चौकीतरे बाटको भर दूध रो और ल्यार शंकर भगवान ने पकड़ायो कि लो बाबा थे ओ दूध पी लो। महादेव बाबो कियो, पार्वता पहली पी ले तू। सजना, पार्वता एक बाटको दूध पियो, कियो बाबा, दूध घणी पिया पण ओ दूध अलग ही क्वालिटी को है। बी टेम रे मायने शंकर भगवान कियो, ए पार्वता, अलग क्वालिटी को काई है? ओ है ललिया रो दूध। हाडको टूट्योड़ो होवे, ऊपर मालिश कर ली वे तो 20 दिना में लोळो खाजे। पार्वता कियो, बाबा, जणा 2 दिन अठे आपां रुकां। शंकर भगवान कियो, लो आयगी रे, अब करां तो करां काई। बिल्कुल सभी धन्यवाद देता हूं श्रोताओं को, अपने अपने ग्रुपों में एक बार शेयर जरूर करना, क्योंकि कुछ पेज के अंदर थोड़ी प्रॉब्लम आ गई थी हैकिंग की वजह से, सबके पास नोटिफिकेशन नहीं जा रहा है। तो मैं धन्यवाद देता हूं सभी मित्रों को, अपने अपने ग्रुपों में एक बार शेयर करना आईडी पे, जैसा आपको मन करे अपना भाई समझ के। और वैसे आप करते ही हो, कहने को काम भी नहीं है, फिर भी म्हारो फर्ज बणे मैं कह दूं। तो अब सजना शंकर भगवान और पार्वता देखो बी एवाळिये कने रुकिया है। अब एवाळिये कने शंकर भगवान पार्वता रुकिया और एवाळियो है जको चोखी तरे कियो, बाबा, अब बैठा बैठा थाने दूध कुण घाली? थाने चराणी पड़ी म्हारे ललिया। शंकर भगवान कियो, लो पार्वती, आ गळे आती लागे। कियो, कीकर? एवाळियो कियो, बाबा, बड़ी तो काई ठा बैठी धीके, पण थे बैठा धीको कोनी, थे ललिया चराओ। बी टेम रे मायने अब एवाळिये ने काई ठा ओ शंकर भगवान है। शंकर भगवान कियो, कोई बात नहीं, क्योंकि प्रभु की लीला अटपटी झटपट लखी ने जाई, अगली खटपट मिट जाई। अब शंकर भगवान देखो हाथ रे मायने गेडी ली है, अर चोखी तरे देखो ललिया चरा रिया है। बी टेम रे मायने एक जगह रे मायने गुलाला उड़े और ढोल बाज रिया है, बाजा बाज रिया है। बी टेम रे मायने महादेव बाबो कियो, रे एवाळिया, अठीने ए ढोल कीकर बाजे, काई मामलो है? एवाळियो कियो, बाबा, थारे काई करणो, अठे मामलो और ही है। शंकर भगवान कियो, रे एवाळिया, बता तो खरी, काई मामलो है? एवाळियो कियो, बाबा, एक राजा के बाई है, काशी ऊं विद्या पढ़ आई है, लेकिन बा बाई कह री है बाबा के म्हारे कोई एड़ो पति देव होणो जको म्हारे 20 बातां रा कोई जवाब दे दे। अब घणी राजकुमार आया, पण 20 बातां रा जवाब दिया कोनी, 20 ताई गिणती आवे जको ब्याव कर सके। शंकर भगवान कियो, रे एवाळिया, तू गियो कोनी? एवाळियो कियो, बाबा, काई जाऊं, बंदे ने बात एक ही को आवे नी। शंकर भगवान ने कियो, रे एवाळिया, थारी बड़ी ने 20 ताई गिणती आवे रे, 20 बातां रा जवाब थारी बड़ी ने आवे, और बड़ी ने पूछ ले, क्योंकि महादेव बाबे री अमर कथा पार्वता ने सुणायोड़ी ही। अब एवाळियो चोखी तरे गियो, मूंछां रे बट अर हाथ में लठ, जार पार्वता रे पगां में पड़ियो, बड़ी जी, कियां कर है जको बाबो केवे थाने 20 बातां आवे, तो ओ 20 बातां रो जवाब है जको मने है जको थोड़ी 20 बातां बताई दो। मैं सभी मित्रों को बहुत बहुत धन्यवाद। नेटवर्क की प्रॉब्लम की वजह से बहुत बहुत धन्यवाद। सभी मित्र शेयर जरूर करना। अब सजना शंकर भगवान बी एवाळिये ने पार्वता कने भेजा। एवाळियो पार्वता ने जार कियो, हे बड़ी, मने 20 बातां रो जवाब दो, और ए 20 बातां चोखी तरे मन रटाई लो, जको म्हारे काई ठिकाणो हो जावे। क्यों के राजा की राजकुमारी कियो है के जके ने 20 बातां आवे, बीरे हाथ मैं ब्याव करूं। घणी राजकुमार आया, पण ब्याव होयो कोनी। ए 20 बातां थे मने बताई दो, जो हूं जाऊं राजा के द्वारे, जो काई ठा म्हारे मामलो ठिकाणे आलो बैठ जे तो। अब पार्वता चोखी तरे एवाळिये ने बिठाई और 20 बातां चोखी तरे रटाई और रटाते ही है जको एवाळियो गयो शंकर भगवान कने। शंकर भगवान कने गयो और शंकर भगवान जाणते ही कियो, रे एवाळिया, काई मामलो है? एवाळियो कियो, बाबा 20 बातां कंठा कर ली आपां तो। जणा महादेव बाबो कियो, जणा जा पछे बे राजा के महल में जाओ। एवाळियो कियो, बंदे ने 20 बातां आवे, इयां कुण जाई? कोई लेने आए जदी ओ बंदो जाए, नी हामा पगां बंदो आज जावे रे कोई काल। महादेव बाबो कियो, लो करो बात। अब सजना एवाळियो एवड़ चरा रियो और राजा का सैनिक है जको नगरी नगरी रे मांयने फिर रिया है, कोई एड़ो आदमी हुवे जके ने 20 बातां आवे। अब देखो दूसरी नगरी रे मांयने बे सैनिक जावे हा, बी टेम रे मांयने एवाळियो एवड़ चरावे और अठीने देखो महादेव बाबो और बा सैनिकां ने जाता देख्या और महादेव बाबो कियो, रे सैनिकां, हिद जाओ? सैनिक कियो, देखो बाबा, म्हारे राजा रे लड़की है, बारो एक प्रण है। के कांई? सैनिक कियो, बाबा, जके ने 20 तांई गिणती आवे रे, 20 गिणती अर बा 20 बातां को जवाब आवे, जके रे हाथे बा ब्याव करे, नहीं तो ब्याव आज करे न कोई काल। म्हे एड़े कोई लड़के ने ढूंढ रिया। के महादेव बाबो कियो, बी एवाळिये ने 20 बातां आवे। 20 बातां रो नाम लियो और एक सैनिक कियो, लो, मूंछां रे बट रे, हाथ में लठ, इने 20 बातां आवे। एक सैनिक कियो, रे कांई एवाळिया आवे? कियो, आपां ने तो आवे, थने आवे को आवे नी। एवाळियो एकदम सरको बोल्यो। सैनिक कियो, बेटे रे मांयने घमंड है, इरो मतलब इने थोड़ो कुछ ज्ञान तो है। सभी मित्रों को बहुत बहुत धन्यवाद करूं। सभी भाई शेयर जरूर करना। अब देखो सैनिक कियो, देखो हालो म्हारे राजा रे दरबार रे मांयने, अर चोखी तरे 20 बातां रो जवाब दे देवो तो म्हारे राजकुमारी जी थारे साथ शादी कर दे। महादेव बाबो कियो, रे एवाळिया जा, आ ई टेम है। अब सजना वो एवाळियो राजा रे दरबार में गयो और राजा जाते ही कियो, रे सैनिकां, किने पकड़ लाया हो? कियो, महाराज, इने 20 बातां आवे। 20 बातां रो नाम लियो और बी एवाळिये कानी राजा साहब झांकिया, मन में विचार करियो, लो, इने 20 बातां आई तो मामलो गड़बड़ हो जाई। क्यों? ओ तो एवड़ चराण आळो, यदि ओ 20 बातां को जवाब दे दियो तो आपां री छोरी रो ठिकाणो, ई राजकुमारी को ठिकाणो ई एवाळिये साथ करणो पड़ी। पण हाल कांई ठा इने आवे को ना आवे। अब सजना, राजकुमारी जी दरबार रे मांयने आया और एवाळिये ने कियो, देख भाई, 20 बातां आवे को ना आवे, नहीं तो आ घेटिया पीसणी पड़ेली। होच ले थारी। एवाळियो कियो, राजकुमारी जी, मने तो आवे, थने आवे को आवे नी। बी टेम रे मांयने राजकुमारी जी चोखी तरे कुर्सी पर बैठा और एवाळिये ने कियो, जा बी नगारे चोखी तरे डाको लगाओ, क्योंकि म्हूं कोई परणीजण आवे जके ने पहली नगारे के डाको दे और चोखी तरे पछे 20 बातां को जवाब देवे, बीरे साथ मैं ब्याव करूं। लेकिन सजना, नगारो पड़्यो राजा रे चोखी तरे दरबार रे मांयने। एवाळिये कन ललिया चार तो मोटो हारो लठ हो, जोर ऊं भुआर ठोकी जको बी नगारे ने फाड़ काढ्यो, दो फाड़ा कर दिया। राजा कियो, रे एवाळिया, ई नगारे ने तू फाड़ दियो, हमें कोई दूसरो आयो जको कांई बजाई? एवाळियो कियो, राजा साहब, म्हूं बाद रे मांयने कोई नी आवे, अब लास्ट एंड फाइनल मैं ही हूं। राजा कियो, लो। एवाळियो और इतनी मोटी मोटी बातां करे, पण कोई बात नी, देखां तो खरी के मामलो बणे। अब राजकुमार जी और एवाळियो आमी सामी बैठा, बी टेम रे मांयने राजकुमारी जी कियो, रे एवाळिया, पहली तो बता एक एक कांई हुवे? एवाळियो कियो, बाई जी, एक हुवे भगवान। और एक हुवे लेख। वो परमात्मा एक ही है, चाहे कुछ भी कहो, चाहे राम कहो, है, चाहे कृष्ण कहो, परमात्मा सबका मालिक एक है। के राजा कियो, लो राजकुमारी जी कियो दो, एवालियो कियो राजकुमारी जी दो, माता पिता दो, चांद सूरज दो। बी टेम रे मांयने राजकुमारी जी कियो तीन, एवालियो कियो राजकुमारी जी तीन हुया करे गुण, रजोगुण, तमोगुण और सतोगुण। थारे मांयने आयगो तमोल, यानी तमोगुण है आपरे मांयने। घमंड आयगो विद्या रो, 14 विद्या कांई तो थे पढ़ी तो ही, पण बा विद्या रो घमंड कर लियो। क्यों अभिमानी से जात है राज तेज और वंश, और तीनों ताला दे गया रावण केरू कंस। क्योंकि अनीति करे जणां रा घोड़ा मैदान में थाके, विश्वास राखे परमात्मा के प्रति जणा फल पाके। महापुरुषां रा शब्द देखो फेसबुक द्वारा भांके, किता श्रोता लाइव द्वारा चाखे, थाने राम जी घणाई होरा राखे, नहीं जका चारा कानी ऊभा घणाई झांके है। राजकुमारी जी कियो तीन, एवालियो कियो बाई जी तीन होते हैं गुण। कियो चार, चार वेद। हैं? पांच, पांच तत्वां रो ओ शरीर है। हैं, भे नांव भूमि तत्व है, गे नांव गगन तत्व है, वे नांव वायु तत्व है, ने नांव नीर तत्व है। हैं? पांच तत्वां द्वारा आपां रो ओ शरीर बण्योड़ो, ओ बंगलो अजब बणायो महाराज, इरे मांयने नारायण बोले, ई बंगले के 10 दरवाजा, एक बीच पवन का खंबा, आवत जावत कछु नी दिखे, ये भी एक अचंबा। राजा कियो, लो, एवालिये ने तो बहुत बड़ो ज्ञान है, पण हाल तो पांच ही सवालां रा जवाब हुया है। कियो छह, एवालियो कियो राजकुमारी जी छह हुए दर्शन जोगी, जगदम सेवड़ा संन्यासी दरवेश, छठा दर्शन ब्रह्म का, इनमें मीन है न कोई मेख। राजकुमारी जी कियो सात, कियो सात वार है। सोमवार, मंगलवार, बुधवार, बृहस्पतिवार और सात धातु में आपां रो शरीर बण्योड़ो है। इरे मांयने चार तो धातु माता रा, तीन और पिता रा। एक माँ रो हलो है जणा माँ याद आवे। राजकुमारी जी मोळा पड़िया, मन में विचार करियो रे आदमी फटाफट जवाब दे रियो है। जे ओ 20 बातां बता दी तो एवालिये साथे आपां ने ब्याव करणो पड़ी। अब करां तो करां कांई? कियो आठ, एवालियो कियो बाई जी आठ है शरीर की सिद्धियां। जकी हनुमान जी कने अष्ट सिद्धि नव निधि के दाता, ऐसो वर दीनो जानकी माता, अणिमा गरिमा लघिमा प्राप्ति ईप्सित वांछित, ऐसे करके आठ सिद्धियां हुया करे। ए राजकुमारी जी पड़िया मोळा, सैनिक आपसरी में बातां करे के बाई जी 14 विद्या पढ़्योड़ा है। ओ एवालियो जे 20 बातां बता दी तो बाई जी री पढ़ी बल्ली पाणी में बोला लो। अब आठ बातां रा तो जवाब दे दिया। अब देखां आगे कांई बणे। बी टेम रे मांयने राजकुमारी जी कियो रे एवालिया नौ, कियो आठ तो शरीर की सिद्धियां, नौ निधियां। बी टेम रे मांयने राजकुमारी जी कियो लो आधेटो तो आयगो। कियो 10, कियो 10 हुया करे दिशा। 11 कियो रुद्र। कियो 12, कियो 12 महीना, चैत, बैसाख, जेठ, आषाढ़, सावण, भादो, आसोज, काती, मिगसर, मोर, मार, फागण। कियो 13, कियो 13 रतन हुया करे। के राजकुमारी जी कियो हमके चूक्या, रतन तो 14 है। एवालियो कियो बाई जी, रतन 14 नहीं 13, देवता दानव समुद्र मंथन करियो, रतन तो 13 निकलिया, 14वों कांई निकलियो, 14वों निकलियो सजना जेर। बी जेर ने कोई पी ने राजी नहीं हुया। बी टेम रे मांयने मन में विचार करियो, अभी जेर को करां तो करां कांई। बी टेम रे मांयने महादेव बाबो कियो, लाओ आपां पियां। अब सजना, देवता दानव समुद्र मंथन करियो और जेर निकलियो, कोई पीने राजी नहीं हुया। महादेव बाबो कियो, लाओ आपां पियां। महादेव बाबो वो जेर पियो, आपरे कंठा रे मांयने रोक्यो। महादेव बाबो नीलकंठ हो गया, एकदम बेहोश हो गया। महादेव बाबो बेहोश हुया एकदम, महादेव बाबे ने कई दार होश नी आयो। देवता मन में विचार करियो, लो बाबे ने होश आयो नी तो मामलो गड़बड़ हुई जाए। जणा कियो, कोई उपाय बताओ। विष्णु भगवान कियो, रे देवता, हगळा ही देवता मिल परा सत्संग करो। और सत्संग करने कारण ही महादेव बाबे के जेर को असर खत्म हुई। हगळा देवता मिल परा सजना सत्संग करी और महादेव बाबे रे सजना जेर को असर खत्म हुयो, क्योंकि महादेव बाबो नीलकंठ हो गया, कंठ है जका एकदम नीला पड़गा। जणा आज नीलकंठ महादेव बाजे, कभी दर्शन करना चाहो नीलकंठ महादेव का, तो चले जाना भारत के अंदर, उत्तर प्रदेश राज्य, बांदा जिला के अंदर, कालिंजर की पहाड़ियां, 1600 फुट ऊंचो शिवलिंग, आज रे दिन नीलो पाणी निकले, क्योंकि महादेव बाबो नीलकंठ हो गए। आ महादेव बाबे री लीला बड़ी अटपटी है। अब अठीने देखो, राजकुमारी जी पड़िया मोळा, मन में कियो, मामलो हगळो ही गड़बड़ हो रियो है। अब करां तो करां कांई? कियो 14 बाई जी विद्या। शंकर भगवान को भजन सुनो, बिल्कुल सुनाएंगे, इसके बाद में शंकर भगवान का भजन भी सुनाएंगे आपको। क्योंकि सजना, आ महापुरुषां की धरती है। आगे शिवरात्रि आ रही, आज शिवरात्रि आपां क्यों मनावां? शिवरात्रि का जागरण हम क्यों रखते हैं? क्योंकि घणकराक लोगां ने ध्यान नहीं है, क्योंकि महादेव बाबो ने जेर पिया तो डोकरे को कंठा रे मांयने जेर इतो खतरनाक असर करियो, नीलकंठ हो गया, होश नहीं आयो। बी टेम देवता मिल परा सत्संग करी, बी दिन सत्संग करी जणा आज आपां महाशिवरात्रि, आज हम भी सत्संग दिराते हैं महादेव जी रे नाम। लोग कांई केवे के शिवरात्रि है, महादेव जी रे ब्याव लो गाओ। अब डोकरे को ब्याव थोड़ी हुयो शिवरात्रि का, क्योंकि देवताओं ने मिलकर सत्संग की, इसीलिए हम शिवरात्रि मनाते हैं। सत्संग अमर जड़ी, कोई भगत लाभ लेवे, जके नी खबर है पड़ी। अकड़ बम्बे महादेव लेरी रे डोकरो महादेव लेरी। अरे जटा मुकुट में गंग बिराजे, बंसी बाजे गेरी। राजकुमारी कियो, लटिया साहब माता जी का भजन बिल्कुल सुनाएंगे। बुधाराम जी गुर्जर, सभी को राम राम। बिल्कुल साहब, आज थोड़ा घर से लाइव आ रहा हूं, आज जागरण नहीं था तो मैंने सोचा आज सभी के दर्शन हो जाएं। तो राजकुमारी जी कियो 16 हुया करे श्रृंगार, कियो 17 उपनिषद, कियो 18 है पुराण, चाहे गरुड़ पुराण, चाहे शिव पुराण, चाहे स्कंद पुराण, है 18 पुराण। राजा साहब पड़िया मोळा, कियो अरे करां तो करां कांई, ओ 18 बातां रा जवाब दे दिया। राजकुमारी जी होळे कियो 19, एवाड़ियो कियो 19 मेर, 20वीं तू, फटाफट नीचे आओ, फेरा खाओ अब। राजा कियो कांई करां, ओ एवाड़ियो 20 बातां बताई दी। अब यदि राजकुमारी को ब्याव ई एवाले साथे करणो तो पड़ी, पण आपां री राजकुमारी राजमेलां रे मांयने रियोड़ी, आज ओ ब्याव आपां इरे सागे करां, लेकिन मामलो गड़बड़ हो जाए। राजा कियो रे एवालिया, इतनी दार तो एवाली और अब है म्हारो पावणो, लेकिन मैं तने घर जवाई बनाणो चाहूं। राजा आपरो आधो राज दे दियो। तो कहणे को मतलब है सजना, एक ज्ञान एड़ो है, जके कारण सजना देखो रंक हो, एवाळियो हो जको देखो राजा बण गयो। ये संत महापुरुषों की कृपा, संतां का शब्द अमोल, अमोल यानी मोल नहीं है। खबर पड़ी जिसने लियो, तन मन धन गुरुजी रे आगे कुर्बान करियो, कारज म्हारो सब ही सरियो। सभी मित्रों से निवेदन रहेगा, एक बार शेयर जरूर करें।